गोरिबान दुखोवन जायत्यांनी बरेंच काडलें जोडून सवाय उस्तो मारोग विकल्यो जोडलें गोरिबांक पिडून पूण जायत्या बऱ्या मनशांनी नासलेल्यांक जेवण दिलें धाडून असलीच एक गोडणी सांगता आयकत सांगोना गोडून एक राती बॉम्बे एक ट्रक आयलो जायत्यो वस्तू घेवन एक बऱ्या मनशान गोरिबांक गोवाचें पीठ धाडलोलें दिवून एक मनशाक एकूच कील दिलो तोरूय घेवन गेले खुशाल जावन घरा वचोन पीठ उक्तें करून पळयतकच